का बे बंटी, तोर बर्थडे बे, वाकई में कैसे करथस बे तेहा? ओतना बड़े बाप के बेटा हे साले, का मुर्रा चना पीबो रे हमन के दारू ला? नहीं यार, मैं कुछ नहीं जानंव, मैं तोर असन रहितेंव साले, मैं बकरा कटवातेंव तोर असन गौंटिया रहितेंव त। चल बे, मैं कुछ नहीं जानंव, मैं अभी आत हंव, अड्डा में बात खतम होही, जहाँ पीथन वहाँ। तोला अपन तरफ से फुल करे लगही भाई, मैं कुछ नहीं जानंव। चल ठीक हे, मैं रखत हंव। भाई, आज मोला कॉलेज छोड़ देना, कॉलेज में टेस्ट हे, लेट होवत हे। अरे यार, मैं नहीं जा सकंव ना बहन, आज मोर दोस्त के पार्टी हे, मोला वहीं जाए लगही, मैं नहीं जा सकंव आज। छोड़ देना भैया, इसने कर। नहीं, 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 अपन फ्रेंड मन के साथ जा, ककरो साथ, मैं नहीं जा सकंव बहन, आज तो कुछ भी सकंव। ठीक हे, जा। बाइक ला ला ड्रेस रे। चल ठीक हे, फिर अड्डा में चलथन वही, पहले जात रहिथन। चल ठीक हे भाई। का भाई बंटी, मजा नहीं आत यार पिए में। अरे एक एक पैक अउ हे ना, ये दे, लगा ना एक पैक। अरे यार। तब मजा आही ना। चल। लीड टाइप के साले, एकदम पानी से पानी यार, पूरा दारू। साले लीड हो जातिस ना त मजा आ जातिस। अरे मजा कैसे नहीं आही, ले तो मार तो सही। मारो। मार, मार, मार। का भाई बंटी, सांझ कुन के व्यवस्था तो अच्छा से करवा देतेस यार। अरे शाम कन व्यवस्था हे, ते टेंशन मत ले, बकरा भी कटे हे अउ टूरी भी बुलाए दू झन। ए यार, अभी कुछ हो जातिस त मजा कुछ अलग रहितिस यार। हाँ, हाँ, व्यवस्था होगे, तोला टेंशन नहीं लेना हे। वो देख, वो दे। वो दे। ए यार। हाँ, वो दे। देख ले, वो दे। चल यार बंटी, आज तो मजा आ जी। ये टाइप के व्यवस्था। हाय जानेमन, कहाँ जात हस? आज तो मोर पूरा दिन बन गे, अइसे लगत हे। ए, का बोलत हस भैया तेहा? आजकल के टूरी मन के साले आदत हे खराब, कोई भी भैया बोल देथे। अरे भैया मत बोल, हम तो तोर सैया हन, सैया। कैसे बे बंटी? सही बोलत हस भैया, सही। कतेक बेर ले अपन चेहरा ला छुपाए रहिबे जानेमन, चेहरा ला तो दिखा। अबे तोला का होगे? अबे ते नहीं छेड़त, ते नहीं छेड़त, हमन छेड़बो बे। अबे बहिनी हरे मोर बहिनी। अबे तोर बहिनी हे, मोर बहिनी त नो हे, हट बे। अगर मोर बहिनी के तरफ आँख उठा के देखबे, तोर आँख ला फोड़ दूं बे। अबे चल छोड़, तोर बहिनी बहिनी हे, दूसर के बहिनी ल छेड़थो त उहू मन तो ककरो बहिनी हरे ना। तोर बहिनी ल छेड़ो त मिर्ची लग गे, अउ दूसर के बहिनी ल छेड़थस तो बे। ए सब ला जानत हों मैं, तोर बहिनी हे तेन ला। मैं प्लानिंग करे रहेंव ए बात ला, तोला एहसास कराए बर। आज तोर वजह से कतको लइका मन ह तो घर ले नहीं निकले, काबर कि ये तमाशा ल ते करथस। एकर चक्कर में पूरा फुल प्लानिंग के साथ में ये सब काम करे रहेंव मैं। भैया, ये सब का हे? ते सब यही काम करथस? मोला पता नहीं रहिस हे। मोला माफ कर दे बहिनी। भैया, मोला ये उम्मीद नहीं रहिस हे। भैया, तोला आज एहसास होवत हे? तोर घर भी तो एक झन बहिनी अउ बेटी हवे ना। मोला माफ कर दे बहिनी, मैं आज के बाद अइसन काम नहीं करंव।